भाभी। हाँ प्रदीप। न्यू रोए तै काम चल जावैगा? रोऊं ना तो और के करूं मैं? सब किमे खत्म हो गया। माँ के चली गई इस घर तै, अपणा गेल इस घर की सारी खुशी भी लेगी। भाभी, माँ तो मेरी भी थी। मैं भी तेरे के ढाळ रोण लाग जाऊंगा। कौन संभालैगा इस घर नै? सोचिए एक बार। मेरे तो कुछ समझ में ना आता, मैं के करूं। अर माँ मरदी मरदी एक बात कह के गई थी, अक बेटी मधु, इस घर की सारी जिम्मेवारी तेरे ऊपर आज तै। मैं किस तरह संभालूंगी एकली सब कुछ? तो भाभी, एक बात बता, जिम्मेदारी तो तन्नै ही ठाणी पड़ेगी। इब घर में बड्डी तू ही रहेगी। मैं तो इब इतना बड्डा कोनी होया हूँ कि मैं संभाल लूँ। मेरे तो न्यू हो रही है, किस ढाळा तेरा ब्याह होगा, क्यूकर के करूंगी मैं एकली, के के संभालूंगी। अच्छा, तेरा भी ब्याह हो रहा हुंदा ना, तो फिर भी बात अलग थी। इतनी आगे क्यों सोचै भाभी? जो किस्मत में लिख रहा है ना, वो अपणा आप हो जाएगा। इब फिलहाल आपां नै न्यू सोचणा है कि घर नै क्यूकर संभालां। मेरे तो न्यू समझ में ना आंदी, भगवान ने अपणी गेल इसा क्यों करया? आपां ने किसे का के गलत कर दिया था? भाभी, अच्छे इंसानां की तो इसनै भी जरूरत सै, यो अपणे धोरै बुला ले है, या उहां तै तो यो भी डरै है। अर एक बात बता, तू सारी हाण न्यू बैठी बैठी रोई जागी, तेरे किमे हो गया, म्हाम किसकै लागेंगे? ठीक है प्रदीप, तू तैयार हो ले, इतना मैं तेरे खातर किमे बणा दूँ। ठीक सै भाभी। के करै है? किमे ना, सफाई करण लाग रही। सफाई है तेरी, उड़ै नै बगा दिया, फिर उड़ै तै ठाए जाइए उसनै। झाड़ू निकालूंगी, झाड़ू ले जाएंगे। न्यू कहूँ था, प्रदीप का रिश्ता करवा दे। थारे गाम में कह दे, कोए छोरी हो ना, तो देख लेंगे। पर के तगाजा रिश्ते खातर? वो तो पढ़न लाग रहा है। तो पढ़े जागा, मेरा रिश्ता भी तो पढ़े पढ़े होया था। जब तो माँ थी, इब आड़ै माँ थोड़ी है। Our new सोचो ना, एक बार अपणे पायां पर खड़ा हो जाओ, फिर देख लियो, रिश्ते तो होंदे रहेंगे, कौन सा बुढ़ा हो गया हो। या बात है, पहले माँ थी, माँ संभाल लिया, इब कोई कोनी, इसकी जिम्मेवारी अपणे ऊपर है। अर काल नै किमे आडा चाल पड़या, आपां रोक लेंगे? किमे कहूँगा फिर न्यू हो जाएगी, अक भाई माँ बिना इसकी कदर कोनी करते। इब इसकै बहू आ जाएगी, इसनै भी सहारा हो जाएगा, अपणा आप नै एकला कोनी महसूस करेगा। मैं तो तेरे तै बतला लूँगा, यो किस तै बतलावैगा? उन तै तो मैं बात कर लूंगी, पर आप भी एक बार प्रदीप तै पूछ लियो। पूछणी के लागत थी, उसनै कोनी दिखती? इब सारी हाण तू तो घर के काम में लागी रह है, बाबू एकला पड़्या रह है, वो बाहर निकल जा है, मैं निकल जा हूँ, दो जणी हो जाओगी, कम तै कम बाबू नै तो ढंग तै संभाल लोगी। अर बाबू तै बात कर लिए तू, मैं तो करूँगा, तू सोचै रांद घाटा है। ठीक सै, कर लूंगी बाबू तै बात। ठीक है, जा कर ले काम। काम तो तू कर, मन्नै निकलना है। वीडियो में आगे बढ़ने तै पहले मैं तमने इसा प्लेटफॉर्म के बारे में बताना चाहूंगा, जिस तै तम गेम खेल के बहुत सारे रुपये कमा सको हो। आईपीएल का सीजन चल रहा है, थारी फेवरेट टीम जीतण लग रही है, क्यों ना उन्हें सपोर्ट करते करते तम भी रुपये जीत लो। Well, let me tell you about One Win. Well, ये एक ऐसा प्लेटफॉर्म है जिस पर तम गेम खेलते खेलते बहुत सारे रुपये और बोनस जीत सको हो। Support your favourite team and choose the best odd to elevate your IPL experience. One win पर तमने रोज नए आईपीएल के अपडेट्स मिलेंगे, स्टैटिस्टिक्स मिलेंगी और बहुत सारे रुपये कमाने का मौका मिलेगा। और या बात ना भूलियो, डेविड वार्नर खुद इसके ब्रांड एम्बेसडर हैं and this is one of the best platform site in the market. One win पर तम पीसे नहीं बल्कि आईफोन और कार्स भी जीत सको हो। How about driving your own Audi R8? That's crazy, right? One Win is making it possible. Pin comment box में दिए गए लिंक पर क्लिक करो और अपना पहला फ्री 100 रुपीज बोनस प्राप्त करो। साथ ही साथ तम मेरा कोड यूज करके 500% एक्स्ट्रा बोनस प्राप्त कर सको हो। That is also unbelievable. So this IPL, win together with your own team with the help of One Win. भागवान, तू तो स्वर्ग में हिस्सा करवाएगी अर मन्नै आड़ै नरक में छोड़गी। 2-4 साल और काढ दे रे, मैं भी तेरे साथे चाल पड़ूँ। बाबू। हाँ मधु। लो चा। ले बेटी। बाबू, के बात? मन्नै थारी सेवा पाणी में कोई कमी छोड़ दी, जो थम नू कहण लाग रे कि मन्नै तो नरक में छोड़गी? ना ना बेटी, ये थारे बरगे सेवा करणी बाळक किसे भाग आळे नै मिले हैं। अर मेरे तो मुंह में तै लिकड़ गई थी बेटी। बाबू, मेरे में भी बाळक बुद्धि है, मन्नै भी घर संभालना ना आंदा। जब मेरे पे कोई ऊंच नीच हो जा ना, तो अपनी बेटी समझ के मन्नै धमका दिए, पर कोई भी बात अपने मन में ना राखिए बाबू। ना बेटी, इसी भगवान क्यों करे, तेरे पे गलती हो। अर बेटी, इंसान तो गलती का पुतला हो, हो जाया करे, पर बेटी, संभालना घर तन्नै है। मैं के बेरा कै साल जीऊँगा। ना बाबू, नू ना कहो, माँ तो चली ए गई हमने छोड़ के, अर थम भी इसी बात करोगे, हम तो जीते जी मर जावांगे। बेटी, जीवणा झूठ सै अर मरणा साच सै। एक दिन सब नै जाणा है, क्योंकि जिसका टाइम आवै है ना, उस टाइम उसनै जाणा पड़ै है। हाँ, पर इतना था, तेरी सासू जिया करदी ना, तो किसे का कोई टेंशन कोनी थी। पर इब न्यू बेरा पट गया कि वा थी ना, सारा घर संभल्या रहा करदा। पर बेटी, मन्नै तेरे पे अर सोनू पे भरोसा है कि थम ही घर नै सांभ लोगे, बिखरण कोनी दोगे इसनै। हाँ बाबू, इसे मारी मन्नै अर थारे बेटे नै एक फैसला लिया है, प्रदीप का ब्याह करवा देवां। घर में बहू आवैगी तो रौनक आ जाएगी। इब घर खाली खाली रह है अर मेरा भी जी ना लागदा एकली का, मन्नै भी सहारा हो जाएगा। ठीक सै बेटी, देखांगे ले किते बातचीत चलावांगे। बाबू, है एक छोरी, मेरे बाबू होर बतावैं थे, जै आप कहो तो उनतै बात कर लूँगी मैं। ये तो बेटी, इस बात नै के पूछे, ये तो सोने पे सुहागा है। अगर बाळक सै निगाह में, अपणे घर के लायक सै, अर भाई तेरी निभ जा उसके साथ, तो बेशक कर लो यो काम। तो बाबू, मैं कर लूँगी बात, अर आप जाके देख आइयो एक बै। ठीक सै बेटी, देखणा के जी, तन्नै विश्वास सै अर सारी बातां का बेरा है, तो उसमें कोई जरूरत कोनी पड़े बेटा देखण दाखण की। Our new कहा करै, जो तू फैसला लेगी ना बेटी, अर छोरा तेरे साथ फैसला ले है, तो कोई अच्छा ही लोगे, न्याऊ कोनी सोचो घर का बारे में। बाकी आगे भगवान जाणे। ठीक है बाबू, पी लो चा। ठीक सै बेटा। मेकअप तै बाहर लिकड़ लिया कर कोई यहाँ तो। कड़ै निकलूं? घर छोड़ के भाजूं यो? आई नै तो तन्नै 3 दिन कोनी होए हैं, भाजने की तैयारी कर ली। टोह राख्या के कोई? मन्नै टोहण की जरूरत कोनी। तम देखियो, यो घर ना अपने आप ही उजड़ जागा, जिसे थारे घर में हालात चल रहे हैं। किसे हालात चल रहे हैं? माणस मारे हो रहे हैं। नहीं, तम मेरे तै एक बात बताओ, के है यो? सारी चौधर उसके हाथ में दे रखी है। किसके हाथ में? अपनी भाभी के। इतने अनजान भी ना बणो। तो फेर बड़ी कोनी वा? फिर? तेरे तै पहलां आई होगी इस घर में। मेरे तै पहलां आई होगी, लेकिन इब मैं आ रही हूँ। तन्नै समझणी चाहिए ये चीजें कि आधा हक उसका है ना, तो आधा हक मेरा भी है इस घर में। आंदी ए सारा सौदा तेरे हाथ में सौंप द्यां। उसनै है ना इस घर खातर इतनी मेहनत कर राखी है, सारे हक अदा कर राखे हैं। तन्नै हक चाहिए, आधा हिस्सा चाहिए। के बात है, किमे करया भी है? 2 दिन आई नै कोनी होए तन्नै। मेरा टेम आवेगा ना, तो मैं भी करूंगी, पीछे कोनी हटूं। लेकिन एक बात बता दी तेरे ती, मन्नै ब्याह नू कोनी करा था कि किसी और की चौधर मेरे ऊपर चालेगी। वो टाइम आप तै कोनी आवै, मेहनत करनी पड़ेगी। अर तू के करै है? आंदी ए इस घर नै पाड़न पै तुलगी। उसनै यो घर है ना, नू बांध के राख्या है। मैं के करूं? लोग कह्या करैं कि लुगाई का गुलाम है, लेकिन तू तो अपनी भाभी का गुलाम बन रहा है, हर एक बात उसकी मानै है। अगर तन्नै नू लागै है ना, मैं ये बात बोलण तै भाभी का गुलाम सूं, तो ठीक है, मन्नै या बात मंजूर है। लेकिन दोबारा तै है ना, इस घर में या बात नहीं उठनी चाहिए कि मेरा आधा हक सै अर मन्नै चाहिए। उठेगी, इब नी तो 100 बार उठेगी, काल उठेगी, परसों उठेगी, लेकिन मैं अपने हक की बोल लूंगी। थारी की तरह ना गूंगी का घूंट कोनी पी रख्या मैंने। उससे पहले मेरा हाथ भी उठ जावैगा, या बात भी सोच लिए। तेरे घर तै या बात खोल करके आई थी के उरै, अक आंदी ए मन्नै मेरा हिस्सा चाहिए। मन्नै के बेरा था तेरे घर में उसकी चौधर चालै है। मेरा के घर होता? तू इस घर में ब्याही आ री, तेरा घर कोनी हो, तेरे हक कोनी बणदे। मेरा हक बनता ना, तो तू ये बात ना बोले जो बोलण लाग रहा है, ठीक सै? मेरी भाभी नू और मेरी भाभी नू, मेरा भाई नू, आरती कर ले उनकी। मैं तो पागल ही हूँ फिर इस घर में। हाँ, तो मैं कर लूंगा आरती उनकी। मेरे खातर भगवान समान ही है, बहुत कुछ कर रखा है मेरे खातर इननै। बस, यो गिद्धा गा दे के, बहुत कुछ कर रखा है, बहुत कुछ कर रखा है। अरे, जिसके माँ बाप नहीं होते, उसके भाई पाला करै। इब ना रैपटा खा लेगी मेरे पे, ऊंची आवाज में बात मत करै, बाहर सुण भी लेगा कोई। सुणन दे, मन्नै किसे तै कोई एलर्जी कोनी, ठीक सै? खड़ी हो ले उरै तै, अर जाके तेरा काम कर ले। थम मेरे कमरे में आए हो, ना कि मैं। तेरा कमरा? हाँ। तू तेरे घर तै लेके आई थी? मेरे माँ बाप ने सामान गेर रखा है इस कमरे में, ज्यां तै बैठी हूँ, ठीक सामान तेरा मैं बाहर गाल में गेर दूंगा तो गाल में वो कब्जा जमाओगी के? मेरा दिमाग तो खराब करो ना। तो खराब तू करण लाग रही है, चुपचाप रह ले। मैं सही कहूँ हूँ, जुकर मैं कहूँ इस घर नै नुए चालण दे, बंध्या रहवैगा। कोनी चालै नू तो यो, ठीक सै? मन्नै कह दी, अगर इस घर में उसकी चालेगी ना, तो मैं तो इस घर में एक पाँ भी कोनी रखूं, ठीक? नू जांदी 14 बर जा, समझ गई? उन तै अलग तो मैं भी कोनी रहूं। प्रदीप तै मन्नै इतनी बार कही थी, अब भाई ये खंभे परली कान लगवा लिए। ना सारा प्लाट नै हेर लेंगे परले। सुणे ही नहीं यो भी, पता के कर ल्यूँ। ये दोबारा पड़वा के लगाऊंगा, इतना खर्चा लगेगा। भाई। भाई तो ठीक है, यो के करया तन्नै? तन्नै बेरा कोन्या था अपनी जमीन उड़ै ताईं है, ये ठा कै उरै नै गड़वा दिए। तो भाई, पर नै एक एक ट्राली और पड़ै माटी की, फेर और खर्चा बढ़ रहा है। एक ट्राली माटी के ऊपर तन्नै 6 फुट जगह छोड़ दी। तो इसनै कौन हेरेगा भाई? दिखा दूंगा मैं, फिर आपे का हांडेगा। अब भाई कर ले बात इनतै। ठीक है भाई, इब तू देख लिए किमे, वो मैं किमे पैसे की जरूरत थी। पैसा की जरूरत है तो ले ले, जिस पै पहले लिया करदा। मेरे धोरै के करणा है? अर जै किमे बात सै तो वा बात बता दे। आज तै पहले तो तू आया नहीं था कदे नू। बात तो है भाई, फिर इतनी बड़ी भी कोनी। मेरे तो इस बात की टेंशन हो रही है कि एक मौका के बेरा इसा आ जा, मेरे पैर लड़खड़ा जा अर मैं तेरे तै भी पूरा हो जाऊं। ब्याह होया है, समझ गया? इसा बॉर्डर पर कोनी खड़ा कर रख्या। फिर भी भाई, फर्क हो है। मैं तो सारी चीज समझूं हूँ, मैं तो बालक बुद्धि सै। तो यार तू मन्नै के बतावै है, सबनै बेरा बालक सै, अर नया बालक तो करया ही करै। हैंडल तन्नै करणी है, भाई नै कोनी करणी। किस ढाल करूँ भाई? तेरी अर मेरी तो सौ बात हो जाए प्रदीप, आपां सुलट भी लेंगे। उस बालक नै भी नू थोड़ी ना बेरा है अक इस घर में किस तरह रहै अर के करणा चाहिए। वे चीज तो तन्नै सिखाणी है उसतै। भाई। अर कुछ एक गलती हो भी जा ना, तो माफ कर दिए। कदे खामखा नै लड़ कै बैठ जा, फेर नू कह दे इनकी बणदी ए कोनी। तो इसके माँ बाप नै भी तो किमे सिखा के भेजा होगा भाई, अक सारी चीज उरै तै ही सीखेगी। तो माँ बाप नै ना सिखाई तो तू सिखा दे, तू भतेरा बड्डा हो रहा है। हाँ भाई, मैं तो सारे घर की जिम्मेदारी ले रहा हूँ, मन्नै तो सारी घटी बधी का बेरा है। तो इब अपनी जिम्मेदारी लेगा कि नहीं? इस्से मारी ब्याह करया तेरा, अक अपनी जिम्मेदारी समझ ले, मेरा बराबर का हो जा, अक सारी उम्र मन्नै ए करणा है सब किमे। के बात, बोझ बन गया था के मैं थारे खातर? सारी जिम्मेदारी मेरे ऊपर गेर दी। ठीक है, इब सब किमे मैं कर ल्यूँगा। फिर इसा ना हो कल नै तू ए मेरे आगे खड़्या पावै अर फिर बाद में कदे नू कहवै अक सारी तेरी गलती है। अर आग अड़न नै इसी के तू सारा कुणबा गोली मारेगा, हैं? हिसाब से रह लिए, मैं नू ए कहूँ भाई। मैं क्या? कौन किसकै गोली मारे है? किमे ना बाबू, नया नया बालक आया है ना घर नै, भाई साहब नै सुहांदा कोनी, क्यों एकला नै खाया है? ना बाबू, मैं तो इसा किमे कोनी कह्या। बता, इसका तारा के ऊपर मेरे तै सुनाण लाग रहा है। इब इसतै नहीं सुनाऊं तो नू बता बाबू, किस तै सुनाऊं? बेटा, गलती तो तेरी ही सै। 6 फुट में एक घर का रास्ता बणै है न्यू का नहीं। अर ये तो चल मैं सुलट दूंगा मेरा भाई, ठीक सै? तू घर भी किमे ऊटपटांग ना मचा दिए, कदे सुलटण में नहीं आवै मेरै। फिर तो मेरा यार भाई। अरे हम के सारी उम्र सां, मैं तो कोई दिन का सूं। अर यो तन्नै क्या होगा तो तन्नै भूंडा लागेगा। तो बाबू। क्योंकि टाइम इसा आ रहा बेटा, आज से ना सारी सुनेगा ना, जिब किते अपणे मन की करेगा। मन्नै तो इसा ढंग लागे बाबू, इस खातर छठी आला बालक की ढाल निप्पल ल्या के देणी पड़ेगी, ठीक है? अर एक ल्या दी इसकी बहू खातर, दोनों निप्पल में दूध पी लिया करेंगे, अर हम इन्हें गोदियां में ठाए ठाए हांडांगे। किसी बात करण लग रहा बेटा, अगर तू समझाओगा ना तो समझे भी गा यो। बाबू, समझाणा तो हमनै चाहिए। अरे मैं समझांदा अच्छा भी कोनी लागूं, बोहड़ी आ रही है घर नै, नू सोचेगी यो हुक्म चलावै है। बेटा, हुक्म चलाण आली बात कोनी। देख, मधु तो बोहड़िया नै समझा देगी, अर यो न्यू दिखण तै ना थोड़ी बहुत गलती करदा दिखे, तो धड़ाक दे कान तले धर दिए। ना बाबू, मैं तो अपणा घर नै बड़ण का भी चोर हो रहा हूँ। तेरे तो फालतू मन्नै खांसणा पड़ै है, तेरी तो एक मोसर नू चाल जाएगी सुसरा है, मेरी तो जमा कोनी चालै है, नू कहेंगे बेशरम जेठ सै, सीधा भीतर बड़ै है। बेटा, जेठ का नाता सब तै बड़ा हो जाए। घर में भी तू है हो, देख लिए, सारी कूण खुली है तेरे खातर। शायद ना तो छाती फूकूंगा भाई थारी। बेटा, छाती फूक के काम कोनी चालै, इब से ना जिम्मेवारी उठाने की कोशिश करया कर। बाबू, मेरी ओर तै तो कोशिश करूँ ही हूँ सारी। ब्याह दिया, थ्या दिया, बराबर का कर दिया। तड़कै है ना, यो भाई मन्नै न्यू ना कहवै कि बाबू ब्याह तो दिया, इब सारा बोझ नहीं ऊपर मेरे ऊपर गेर रखा है। बाबू, या तो महाभारत होगी, ब्याह के कर दिया, इसतै अच्छा रंडा राख देंदे मन्नै, कसम तम मेरी जान नै साके कर दिए तमनै तो। बेटा, मैं सुधर जिसनै तो भाभी नै देखा तो वा भी याए बात कहै, भाई नै देखा वा भी याए, वो, अर तू ही उस आले पैड़ पर चल पड़या। चल ठीक सै बेटा, कोनी कहूँगा मैं, फिर भी बेटा इब संभालना है ना, तेरा काम सै। इब से ना बहू नै थोड़ा तू तेरे हिसाब तै रखेगा, अपने घर के तौर तरीके सिखाओगा, ठीक? भाई भाभी के बारे में बताओगा। ठीक सै बाबू, समझ गया मैं। समझ गया कोनी बेटा? हाँ। सोच इन चीजां नै। पहली और बात थी, इब और बात सै। चाय पियोगा? हाँ, चाय पी लूँगा, चल। हाँ, चल। चल, ले मैं एक बार पेड़ा में पाणी घालूं बेटा, हैं? आहो। चाय बनवा ली तन्नै। रजनी, मैं छानी पे हूँ बेबे, तू एक बार डांगरां नै बांध दे ना ल्याके। मेरे पे एहसान करण लाग रही है के? तेरा काम है, खुद कर, नौकर लाग रही हूँ मैं तेरी? आई मैं नौकर लाग रही हूँ, मैं करण लाग रही थारा आगा आगा काम, एक आधा काम तू कर देगी तो क्या हो जाएगा? मेरा के आगा का कर दिया? मेरे कमरे में झाड़ू मार के आई है, या मेरी रोटी बनाई है, मेरे गाबे धोए है, या मेरे सिर में तेल लगाया तन्ने? ये तन्ने जितने भी काम गिणाए हैं ना, ये सारे तन्ने मेरे करने चाहिए। मन्ने भी करे थे अपनी सासू के। अर जै तू मेरी जिठाणी होंदी ना, तो तेरे सारे काम कर दी और, पर मन्ने मेरे काम करवाण की कोई जरूरत ना है, मैं अपने काम खुद कर लूंगी। तू बस तेरे काम संभाल ले। जे मेरे काम मन्ने ही करने हैं, मेरे पे फालतू चौधर ना जमावे, या चौधर जमाणी है ना, तो अपने लोग पे जमा, जिसके ब्याही आ रही है, और उस पे जो तन्ने अपना गुलाम बना रख्या, मेरा घर उजाड़न नै फिरै है। के बोलण लाग रही तू, सोच समझ के बोल ले नै, बालकां बराबर है वो मेरे। बालकां बराबर है? रहण दे, यो तो शुक्र मना कि तेरी मांग में सिंदूर है और के नाम का, नी तो उसकी गेला चार फेरे इब्बे ले ले। आज तो तू इतनी बोल गई है, जै आइंदा बात मेरे बारे में किमे कह दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इस घर की बड्डी बहू हूँ, अर तेरी तो मैं ज्यां तै सुणन लाग रही हूँ। अपनी सासू तै वचन दे राख्या है अक इस घर नै बांध के राखूंगी, नी तेरे बरगी तै जवाब देणे मन्ने भी आवै है। तेरे तै बता दूं मैं, छेमी किस तरह बोल्या करें। फिर मैं के करूं? के जताणा चाहवै है तू मन्ने? एक तो ना नीची आवाज में बात कर, आड़े इज्जत हमारी, उसने नीलाम ना करे। तेरा लेके कोनी खा रख्या कुछ, अर उघाड़ी कोनी फिरदी, जो तेरी इज्जत नीलाम होण लाग रही है। आगी समझ में? जो तू बोल बोलण लाग रही ना, इसे इसे काम उघाड़िये करया करें। बता दूं तेरी जानकारी खातर। तन्ने मेरे तै मतलब के है? तू नू बता, तेरे तै कुछ मांग्या मन्ने? तेरे तै कही है कि मेरा यो काम कर दे? तू फालतू के मेरे पीछे लगी रहे है। देख रजनी, फालतू की बातां में किम्मे आणी जाणी कोनी। जै तेरे तै किसे ने किम्मे कही है तो मेरे तै बता दे, मैं बात कर लूंगी। किसे ने किम्मे नहीं कही है, इस घर का नाश तो तू करण लाग रही है। अरे अगर तो तन्ने मेरा घर उजाड़ना था ही, तो क्यों बसाया था, क्यों ब्याह कराया था मेरा? अरे मैं उजाड़ूंगी थारा घर? ना, पड़ोसियां। बोलण तै पहला किम्मे सोच ले, के बोलण लाग रही है, तेरी बड्डी भाण बरोबर हूँ मैं। बस, बकस दे, मेरे माँ बाप नै मैं एकली जाम रखी हूँ, फालतू के रिश्ते बनाणे की ना मन्ने कोई जरूरत कोनी। आई बड्डी भाण बणन वास्ते, बड्डी भाण के कोई काम कर रखे है के तन्ने? तेरा हक बणा था जिस दिन इस घर में ब्याली आई थी कि आधी चौधर तो मेरे हाथ में रख दी और आधी खुद के, लेकिन ना, तन्ने तो सारे के सारे माल पे नै गुलमुंडी मारे बैठना था। रजनी, मैं तन्ने इस घर में अपनी छोटी भाण बना के लेके आई थी, पर तन्ने मैं अपनी कदे भाण समझी ए कोनी। ज्यां करके तन्ने चौधर दिखण लाग रही है, अर भाण भाणां में किसी चौधर होती है? पर इब एक बात मेरे समझ में आ गई, जो वचन मन्ने माँ तै दिया था ना, उस वचन नै मैं निभा ना पाऊँ। अर रजनी, आज तो तू भी आजाद है, तेरा आदमी भी आजाद है, थमने जुकर रहना है, जुकर करो, मधु थारे बीच में कदे भी ना आवे। शुक्र भगवान का, यो फैसला अगर जो तू ले लेगी ना, तो सच्ची बताऊं, मेरी जिंदगी में स्वर्ग आ जाएगा। लेकिन ना, यो सिर्फ तेरे ईब ईब के बोल है, तन्ने दिखा दूंगी बाद में, मेरी पर्सनल लाइफ में भी इंटरफेयर करदी होई। रो के डोंडरे दिखावे है उरे। माँ, मन्ने माफ कर दिए। मन्ने ना लागता मैं तेरे इस घर नै घणे दिन तक संभाल पाऊंगी, तेरे दिए होड़ वचन नै निभा पाऊंगी। माफ कर दिए माँ। मधु, के हो गया? तबीयत ठीक कोनी? ना, ठीक है, इसी कोई बात कोनी। ठीक है, जाओ है। चाय लेके आऊँ मैं? इसकी कोई जरूरत कोनी। इसा मैं खेत में घणा आया, ऑफिस में पी ली थी मैंने। तो पानी ला दूँ? कुछ ना ल्यावे, तू आराम कर दे, तेरा मुंह बताने लग रहा है तेरी तबीयत खराब है। ठीक है, डॉक्टर बुलाऊं? ना। तो फिर नू क्यां तै हो रही है? एक घर ना आऊं, मतलब आदमी ना हंसी खुशी रहना चाहिए। अक किमे बात है? ना, कुछ बात कोनी। अगर कोई बात है ना, तो इबे बता दे, कुछ ना कुछ सॉल्यूशन हो जाएगा। ना, इसी कोई बात कोनी, आप बस ज्यादा सोचण लाग रहे हो। पूरी मेरी माँ बन रही है, समझी? नुए माँ थी, सारा काम करे जांदी, पर अपना मन की कद्दे नहीं बताई। तो मन में किमे होगा जब तो बताऊंगी। यार, मन्ने बेरा कोनी के, अक मन्ने जमाए पागल लगा रही है। तेरा चेहरा सब कुछ बताने लग रहा है। कुछ कोनी सच में। अरे आप बैठो, मैं चाय पानी। मन्ने कुछ ना चाहिए, कह दी थी एक बार। तो मैं भी तो कहने लग। अगर तेरा मूड ऑफ है ना, तो तू घर ना चली जा, थोड़े दिन उड़े रह के आ जाएगी ना, तो ठीक हो जाएगी। ना, फिर आड़े कौन संभालेगा, उड़े चली गई तो? तो आड़े तो इब रजनी आ रही है, अपना आप संभाल लेगी। अक तन्ने ठेका ले रखा है सारी उम्र? ना। बात। उसने भी थोड़ी बहुत अपनी जिम्मेदारी समझण दे, इस घर का बेरा पाटा है। एकली दुखी हो जाएगी बेचारी, वा के के करेगी? मेरी कदे मानी है जो आज मानेगी? अर ना मानेगी ना, पछताओगी, पहले बताऊँ हूँ। पति पत्नी का रिश्ता विश्वास का होया करे, जिसमें कोई भी बात लकोई नहीं जाया करे। तो मैं के लकोऊँ आप तै? आज तक मन्ने कोई बात लकोई है? लकोई है, तद किमे बतांदी ए कोनी। घर में कुछ होंदा ए कोनी इसा। अर माँ थी, जद इतनी हंसी हंसी रहा करती तू। अर इब बेरा नी के हो रहा है। बस माँ की याद आ गई थी, जब तो मूड ऑफ हो गया था, और इसी कोई बात ना है। तो मूड ऑफ हो जा ना, तो कमरे में नहीं बैठा करें, बाहर बैठ जा। रजनी गेल्या बतला ले, प्रदीप रहा, बाबू रहा। मन्ने न्यू सोची, रजनी तै क्यां तै टेंशन ली, नया नया ब्याह होया है, क्यों परेशान करी वा, ज्यां तै मैं कमरे में बैठ गई थी। ठीक है। आप कपड़े चेंज कर लो, मैं लेके आऊँ चाय पानी के। रजनी, ए बेटी, एक बार वो लत्ते ल्या के दिए, प्रेस कर राखे हों तो पहर के ल्या, मैं एक बार टिक्के में जाके आऊँ बेटी। क्यों? तेरी बड्डी बहू कोनी दे सके, जिसके हाथ में तन्ने सारी चौधर दे राखी है? तो बेटी, बड्डी छोटी वाली के बात होती, तू भी इस घर की बहू है। बहू हूँ मैं, याद है तमें या चीज कि मैं इस घर की बहू हूँ? तो बेटी, इसी के बात होगी, बहू तो रहेगी। अरे न्यू किस तरह बोलने लग रही बेटी उखड़ी खड़ी? प्रदीप ने किमे कह दिया? वो तो किसे करम का कोनी, जे वो चज का होंदा ना, तो आज थम इतने थोड़ी बोलो थे। हाँ बेटी, मैं बोल्या हूँ? ये आज पहली बार तो तेरे ती काम की कही है, और उसे में तन्ने 10 सुना दी मेरे ती। सुणन के तो तमने काम ही कर राखे हैं, दो बात करो हो तम। बड्डी तो तमने कालजे कै लगा राखी है, और छोटी की तम जात भी कोनी पूछो। इसा के कर दिया भाई बहू, किमे घणी नहीं बोलै तू। छोटी सै ने तो छोटी बन के रह, और बड़ली की तू रीस भी कोनी कर सके। हाँ, यही तो बात सै, बड़ली, बड़ली, बड़ली। कोई भाभी भाभी कहंदा कोनी थकदा, कोई न्यू कहंदा नी थकदा अक मेरी बहू करे है इस घर का काम। फुद्दू कौन? रजनी। बहू लत्यां तै बाहर ना बोले। बड्डी बहू सै ने, इस घर की मोरधन थी और मोरधन सै और मोरधन रहेगी। अगर तन्ने उसके साथ रहना है ना तो रह, ना तो अपना बोरिया बिस्तरा बांध के और बाहर जाके पड़ जाओ। हाँ, यही तो बात सै ना कि थमने बड्डी बहू चाहिए इस घर में, हम तो पागल सैं। देख ले बे। देखण तो लाग रहा हूँ बाबू। क्या देखण लाग रहा तू? बाहर जाके क्यां तै पड़ जाओ? तो? के बात, कुरड़ी में तै ठा के ल्याया? सीर में रहण के काम सै थारे, काबू में सै तेरा मुंह। या तो अपनी जगह सही है, तो हम ही कोनी क्याहें काम के? हमें तो कोनी क्याहें जोगे, जो पाल पड़ोस की ओड़ बड़ा कर दिया। बाबू, कुर्ते में तै लिकड़े किमे कोनी होवै, गलत नै सही कर दोगे के तम ही? तू इल्जाम रख म्हारे घर में सही करणिया, बाकी तो हम तो गलत करते आए। मैं इब लग बेरा क्यां तै कोनी बोल्या। हाँ। इब लग सारी चीज ठीक होण लाग रही थी, लेकिन इब के होया? पक्षपात है। क्यां का पक्षपात कर दिया? के पक्षपात कर दिया, न्यू बता दे रे। तो तू इब कहण लाग रहा रे, बड़े हो रहा, हमने गाल में बिठाया होगा। लक्षण सैं थारे दोनुआं के, आई समझ में? क्या जोगा हो ना तू? क्या कर दिया बाबू हमने इसा? वो म्हारे लक्षण दिखा है तने? या देख ले, किस तरह चप्पर चप्पर बोलण लाग रही है। या सही बोलै बाबू, पहले बोल जांदी ना। मैं तेरे एक धरूंगा कान तले, ठीक सै ने? इतना भी बालक कोनी रह्या बाबू मैं, तू मार देगा और मैं बर्दाश्त कर लूंगा। आज तो मधु सीता होगी और सोनू राम हो गया, या सुर्पणखा होगी, और मैं तो राक्षस जाम ए दिया था हमने। हमने तो छोरा जामा था, आई समझ में? राक्षस कोनी जामा। मन्ने कही थी ना, या गलती दोबारा मत करिए कि तू मेरा मार देगा। मार दे, घेटी घोट दे ना मेरी, घेटी घोट दे, तू हाथ लगा के मेरे। घोट दूंगा बाबू, मुंह मत सोच। सुन की ना? छोड़ दे इसने, इसकी तो शर्म बाज रही है, तो क्यों बेशरम बने है? तो तेरी तो ठोड़ कोनी। हाँ। इस कानी भी मत बोलै बाबू, मैं कहूँ। के बात? मार दे। मेरे तै बात कर। हाँ, तेरे या मेरा ब्याह यारी है। के बात करूं तेरे तै? समझ गया? के बात करूं तेरे तै? तू तो इसके पल्लू कै बंध रहा है। हाँ, मैं बंध रहा हूँ इसके पल्लू कै। ब्याह करके ला रखा नी, तो बंधेगा भी यो पल्लू कै, ठीक सै? और इस घर में उतना ही हक इसका है जितना मधु का है, और वो हक इब लेके दिखावांगे। चल। ठीक सै बेटा। के जीणा, जब औलाद बाप के ऊपर हाथ ठा दे, इस तै आच्छा तो मर जाओ ना, वो बढ़िया। बाबू। हाँ बेटी। क्या हो गया बाबू? किमे नी बेटी। तेरी आंख्यां में आंसू? हाँ। अरे तू आड़े क्यों बैठा है? ए बेटी, आड़े तो बैठे हैं। इब तो आड़े बैठण जोगे भी कोनी रहे। बाबू, किमे होया भी होगा, बता ना मेरे तै। बाबू, देख मेरा दिल बैठा जाण लाग रहा है। के बात होगी बाबू? बस बेटी, प्रदीप ने प्रदीप की बहू के कह, दोनों लोग लुगाइयां ने मारी। मारी? हाँ बेटी। बाबू, इतने नीचे गिर गए वे? आज उनने सारी हद पार कर दी। उनने मेरे गैल जिसा बर्ताव करया, मन्ने सहन कर लिया, पर तेरी बेइज्जती मेरे पै बर्दाश्त कोनी हो बाबू। तू तो इस घर की शान है, अर तेरे गैल इसा बर्ताव ठीक कोनी करया बाबू उनने। अर आज मैं सारी कसम तोड़ू हूँ, क्योंकि मैं इब यो सहन ना कर सकती। अर बाबू, मन्ने माफ कर दिए। जिस घर ने स्वर्ग बनाण के सपने माँ ने देखे थे ने, आज उन सपन्यां ने मैं ही तोड़ूंगी। बाबू, इस घर में रहण का के फायदा, जिस घर में म्हारे बापू की इज्जत ना हो। बस बेटी, इब इस घर में रहण का कोई धर्म कोनी। जिस औलाद के सारा विश्वास देखा थे कि बुढ़ापा संवर जाएगा, अगर वा औलाद बाप पै ठा दे न बेटी, तो उस बाप का कोई जीणा कोनी बेटी, कोई जीणा कोनी बेटी। देख लिया, पहली समझाऊं थी मैं तेरे ते, ले ले एक्शन, ले ले एक्शन, कोनी लिया। जब तू न्यू कहता ना, मेरे घर के है, कोनी गलत करे मेरी गेले, आज लग गया बेरा। देख, माथा पहले इतना खराब हो रहा है, इब उस बात ने याद दुआ के और खराब मत करे। तो और के करूं, आरती तारूं? जे तो पहले दिन ही बोल जांदा ना, आज या नौबत कोनी आवती। तो मन्ने के गूंठा में दिखा था अक ये नू करेंगे? गुलाम तो तू भी बणा हांडा था उसका। मेरी भाभी सै, मेरी भाभी सै। इब लाग गया बेरा, वा भाभी तीन तिवाड़े करे है। पहले इंसान ने किसे ने नू बेरा हो ना, अक तेरे गेले यो काम होगा, तो वो कदे उसके भीतर कोन बड़े। आगी बात समझ में? आगी बात समझ में। तेरे तो जिद भी ना पल्ले पड़ी, जद मन्ने समझाई, मखा कर लो किमे हिसाब किताब, कर लो बात इनते। ना, मैं कोनी करता, मेरा भाई है, राम बरगा है। आज मिल गए होंगे इनने दो टूक जवाब है। अर नू मत सोचे कि तू मन्ने पहले कह्या करदी, तो मन्ने तेरी बात कदे सुनी कोनी। मैं गौर तो करया करदा, फिर मैं नू मौका देखूं था, अक तू जो कहवे है, उस बात में किमे सच्चाई भी है कि नहीं। इब तो है ना, वो काम करके दिखाऊंगा तन्ने, ये तेरे आगे पाछे हांडेंगे, चिंता ना करे। यो काम तो जद होवेगा, जद उस महारानी पै तै घर की चाबी लेके आवेगा। लेके आण की जरूरत कोनी, इब तो इसा काम होगा, ये चाबी अपने हाथ में खुद धर के जावेंगे। इनने तो नू सोच लिया था, मैं छोटा हूँ, मन्ने दाब के रखेंगे, फिर तू आगी तो तन्ने भी दाब लेंगे। रजनी, दबने वालों में तै ना है। मन्ने तो पहले दिन ही कह दिया था, या तो बराबर की बांट ले इस घर में चौधर, नी एकली तो मैं भी बर्दाश्त कोनी करूं। ठीक? बराबर की नहीं, इब तो इन तै ऊपर होगी चौधर, और ये खड़े खड़े देखेंगे अक इनके गेला बणी के है। इनने पहलां कर लिया जितना जो करना था, इब तो सोचेंगे करण तै पहले। एक वो तेरा भाई काम तै टलदा फिरे है बाहर भाज्या, के करे है वो? खेती में आज लग पां धर के भी देख्या उसने? सारे हाण तू जावे है, अर फिर हिस्से बांट दो सारे किमे, पागल सै हम तो। इब इस घर में बंटवारा कोनी होवे किसे भी चीज का, जो भी होगा सिर्फ अपना होगा। बस तो फिर, इब तो लग जागा उन्हां ने बेरा, किस तरह दूसरे पर हुकूमत चलाया करे। इब वे हुकुम जद उनके ऊपर चलेंगे ना, उनके भीतर की रूह कांपेगी। के बात भाभी, तमीज भूल गए किसे घर में? ए, के बदतमीजी है यार? अपनी चोंच ने बंद राख लिए। अर तू सारी मर्यादा भूल गया के? तन्ने अपने बाप के ऊपर हाथ ठा दिया। सोची कोनी तन्ने एक बार भी उस आदमी के ऊपर के बीतेगी? इसे दिन खातर पाल पड़ोस के बड़ा करया था के तू? के कमी रह गई थी म्हारे लाड प्यार में जो तन्ने यो सिला दे दिया इस लुगाई खातर? तमीज बतानी पड़ेगी इनती, समझ में कोनी आवे। चल पहले। बाहर निकल। चल बाहर। आई थी हिम्मती बन के। इतनी हिम्मत तेरी। क्या करने लगी है? म्हारे घर में साइड हो बाबू। अरे छोरा, भाभी भाई, कोई या भाभी है, या नाश की जड़ है, इस घर का नाश करवा के छोड़ेगी, हैं? अपने आप ने बेरा नहीं क्या समझा है? हाँ, अरे समझा ले। बेरा लग गया, तमीज के हो है? आगी समझ में? म्हारे संस्कारां में कोई कमी रह गई जो आज ये दिन देखना पड़ रहा है? म्हारे में कोई कमी थी? ओहो, बात तो इस तरह करन लाग रही है, जणू तन्ने ही पालने में खिलाया यूं, है ना? पालना में नहीं झुलाया ने, तो इसकी पालन में हमने कोई कसर भी ना छोड़ी। रजनी, तन्ने कसर छोड़ दी, इनके एक आधा और धर दे, ताकि इनने इसके सारे जवाब मिल जा। हाँ, वैसे भी चोंच कुछ ज्यादा ही निकल रही इसकी। इब नू कर, चाबी दे दे निकाल के। अरे तेरे बस का किमे कोनी। होण दे। छोरा, ओए। अरे ना ले बाबू। तेरा दिमाग खराब हो रहा है के? हाँ, हो रहा है। अरे, तू चुप। प्रदीप, भगवान ते डर ले। ना। के करण लाग रहा तू? म्हारे नाम का कोई भगवान कोनी और कोई रिश्तेदार कोनी, ठीक सै? नाम का भगवान मैं ही हूँ आज। नू शुक्र मनाओ कि ताम ही मेरे तै बच जाओ। चुप रहियो तो। मधु, बेटी, इनका खून सवार हो रहा है, ना बोले। बाबू, ये मगरमच्छ आले आंसू है ना, किते और जाके बहाइए, तेरा तो नाश करे ओड़ा है यो। हाँ बेटा, नाश तो हमने कर दिया ना। नाश उसका करया हुआ कोनी, नाश तो इसका करया हुआ है। चल। बेरा नी के टोटके करवावे है। चाल इब। रहण दे, किन के मुंह लागे है, ये बेशरम है और अव्वल नंबर के। इनका कोनी शर्म क्याहें की भी। ना, इसने मैं दिखा दूं किस तरह ज्ञान दिया करे है। छोड़ ना मन्ने। चाल ना, बेशरम सही है। बेटी, हो सके ना तो मन्ने माफ कर दे। ना बाबू, गलती सारी मेरी है। आज सेध गया ना, भविष्य के फैसले बेटी कदे भी वर्तमान में नहीं लेने चाहिए, क्योंकि भविष्य किसी ने कोनी देख रखा। हो सके ना तो मन्ने माफ कर दे। माँ, सब कुछ खत्म हो गया, सब कुछ। बाबू, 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 गेट खोल। बाबू, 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 बाबू। देख, ये है कागजां की फाइल। अपने नाम करे पावेगी या? देखियो थम। या बुड्ढी जीवे थी ना, जद मीठी मीठी बात मार के सारा सौदा अपने नाम करवा लिया होगा। के बात होगी? हैं? सुन नहीं रहे? श्याणा, आप तो पागल है, न्यू टेंशन में बैठ गए। देख, सब किमे अपने नाम है, इनका धक्के मार के ना काढ दे घर तै। अर आप ही दोनों रहेंगे इस घर के राजा राणी बन के। श्याणा। मैं हूं पापी, जो धन का लालच में आके मन्ने मेरा घर उजाड़ लिया। मन्ने है ना, उस भाभी पर वो अत्याचार करया, जिसने मेरे खातर हर एक चीज आगे रखी। अर तन्ने क्या करया? श्याणा। न्यू कर, ले, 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 ले इसने भी। इस तै भर जाओगा ना तेरा? या कुछ और चाहिए? ना श्याणा। खुद ने बेच दूं? श्याणा, इसी बात ना करे। देख सुन। हाथ दूर। ना। हाँ, ना, ना। देख मेरी बात सुन। तू यो हक खो बैठी है। ना, श्याणा, देख मेरी बात तो सुन। देख, मैं तन्ने समझाऊं, मेरा हाथ तै कुछ और गलत होवे ना, उसतै पहले मेरी आंख्यां आगे तै दूर हो जा। ना। नहीं, मैं भूल जाऊंगा कि तू कौन है। श्याणा, देख, मन्ने यो सब तेरी खातर तो करा है, इसमें मेरा के लालच है? देख, अपने बालक और तू और मैं इस घर में सुख शांति तै रहवेंगे। मन्नै अपना स्वार्थ कड़े देखा है, अपने परिवार के बारे में सोचा है? अरे तू खा गई यार सब किमे। के छोड़्या तन्नै मेरे धोरै? वो मेरा बाप, उसके ऊपर तक हाथ ठा दिया मन्नै। तो मेरे इतना गिर्योड़ा कोई हो सकै है के? श्याणा, आप ही गलती मान लेगे। मान जा ना। जा तू आड़े तै। मधु, मधु, क्यों रे? बोलण लग जा तू, बोलण लग जा, बोलण लग जा, किमे, किमे। बाबू, मैं तो मार दिया। देव ने हाथ डाल दिया बाबू। सब मेरी गलती है मधु, मन्नै मेरा घर संभालना चाहिए था। अगर मैं संभालता तो ऐसा किमे ना होंदा यार। अरे मैं तेरे तै कहंदा रहा कि किमे बात है तो मेरे तै बता दे। जिस चीज की उसनै जरूरत थी, वा चीज उस्से की थी। अर तू खड़ी हो। देख, मैं तन्नै ना खो सकता। जो मेरे बाप नै मार सकै हैं, वो तन्नै मारते नहीं वार नहीं लावैंगे। हाथ जोड़ण की जरूरत ना भाई। अर तू के सोचै है, मन्नै मेरे बाप का बदला लेणा कोनी आंदा? पर तन्नै एक बात कही थी ना, अक मेरे पां लड़खड़ा ज्या तो मेरे स्यामी ना खड़्या होइए। आज भी कोनी खड़्या हूं मैं, लटक रह्या है वो भीतर। अर तेरे में हिम्मत हो ना, तो उसकी अर्थी नै कांधा दे के दिखाइए। जद मैं न्यू समझूंगा अक मेरा भाई बड्डा हो गया। चल मधु।